अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नुअमिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना वमिन सय्यिआति अमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु वमन युज़लिल्हु फला हादिय लहु वनशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु वनशहदु अन्न सय्यदना व शफीअना व हबीबना व मुर्शिदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम व इन तउद्दू निअमतल्लाहि ला तुहसूहा इन्नल्लाह लगफूरुर रहीम सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम। दुरूद शरीफ सल्ली अला सय्यदना। काबिल एहतराम हाज़रीन जमात, कारी कमरदीन साहब जे पुटड़े जे सुन्नते तौर जे मौके ते इहा पुरवकार दीनी तकरीब मुनक़िद थी आहे। अल्लाह पाक समूरन जी हाज़िरी क़बूल फरमाए। जेतिरियूं भी नेमतूं आहिनि बाननि जे मथां उहे समूरियूं अल्लाह जे तरफ़ां आहिनि। ख़ासि करे पुटड़नि जो ॼमणु, उन्हनि जो वॾड़ो थियणु, उन्हनि जूं शादियूं, इहे समूरियूं नेमतूं इंसान जे वस में न आहिनि। इहे अल्लाह पाक जे तरफ़ां मिलंदियूं आहिनि। पोइ कॾहिं कॾहिं कुराड़ियूं वीचारियूं चवंदियूं आहिनि भिट जा भिटाई, भिट ते वसई नूर मुंहिंजी तूं पुॼाई। चङनि भलनि जे घरनि में भी कॾहिं कॾहिं कुराड़ियूं अहिड़े क़िस्म जो मिड़ई थोरो मांधण मचाईंदियूं आहिनि। पर असां समूरनि जो अक़ीदो आहे त पुॼाइण वारो केरु आहे? अल्लाह। न ॾे त नबीअनि खे न ॾे, वरी ॾे त पोड़प में ॾे, वरी जेकॾहिं न ॾे त वॾा वॾा अमीर सरदार ज़मींदार उन्हनि खे औलाद खां सिकाए, वरी जो ॾिस त ग़रीबनि जे घर में अल्लाह जा फज़ल ऐं महिरबानियूं जो वेगिनियूं सीट बा सीट बचनि जूं भरियूं पयूं आहिनि। चओ समूरा ॾिण वारो केरु आहे? कुरान तो फरमाए वमा बिकुम मिन निअमतिन फमिनल्लाह। वॾे में वॾी आज़माइश इन जगह ते हूंदी आहे जॾहिं का बाने खे रब जे तरफ़ों अता ऐं नेमत थींदी आहे त इंसान भुलिजी पवंदो आहे। कॾहिं कंहिं ॾऊं सम्झंदो, कॾहिं कंहिं ॾऊं। अल्लाह फरमायो समूरियूं नेमतूं तव्हांजे मथां मां अकेले अल्लाह जे तरफ़ां आहिनि। सैयद हिकिड़ो मिलियो लाहौर में मीनारे पाकिस्तान में, आलिम ख़ानदान आहे। उन ॿुधायो त असां हिक ॿिए मड़गे 20 पुट 21 न्याणी।
मूंसां गॾु कुर्सी हुयसि साईं इस्माइल शाह काज़मी ईंदो आहे न हुनजे ख़ानदान 20 भाइर 21 न्याणी माना 21 ॿार अबे अमड़ खे अल्लाह पाक ॾियण ते अचे त हिकिड़े ग़रीब जे घर में एतिरी वॾी नेमत न ॾे त वॾा वॾा सरदार भाटिया भाणजा था पालनि पिया रोअनि था पिया औलाद जे लाइ वरी ये भाटिया भाणजा वॾा थींदा त इन जा तारा डांद जेॾा सके पीउ सही पुट सही नथा हलनि त हिन खे वरी चुमियूं ॾींदा पर माण्हू ॼण सिक लाईंदा आहिनि पुटेलो करे पालींदा आहिनि पोइ अॼु जेके नेमतूं असां ते आहिनि शुक्र कंहिंजो कजे इहा दुआ बि घुरो जल्दी मूंखां ॻाल्हि विसरी वई जमियत उलमा इस्लाम जो काफ़िलो रवान दवाए हाणे वॾे रोड सां किरास कनि पिया अल्लाह पाक इन काफ़िले खे ख़ैर सलामतीअ सां इज़त सां शान मान सां पंहिंजे मंज़िल ते पुॼाए क़ाइदे सिंध अल्लामा राशिद साहब जे क़यादत में हज़ारे गाॾियूं आहिनि ॻण खां ॻाल्हि मथे आहे 1000 त देग चाढ़ी आहे रोड़ीअ वारी कैंप ते जंहिंजी पैकिंग हले पई मां उतां आयुसि जमायत जो कम भी हुयो पर कारी साहब जो हुकुम हो इन जे करे हाज़िरी लगाई अल्लाह पाक को इन बुजुर्गन सालिहन जो मेहनतों कबूल फरमाए कुरान जो फरमाए वमा बिकुम मिन निअमतिन फमिन अल्लाह माल जे सूरत में रिज़्क जे सूरत में कारोबार जे सूरत में पुटन न्याणन जे सूरत में हज उम्रे जे सूरत में हाफिज आलम जे सूरत में जेका नेमत मिले उहा कंहिंजे तरफ़ों ॾिसूं था त ग़रीबन जा पुट आलिम ऐं हाफिज वॾनि माण्हुनि जा चीन में अमेरिका में लंडन में दुबई में पिया पढ़नि गरीबन ऐं मिस्कीननि जे अंदरि कुरान जा हाफिज भी कुरान जा आलिम भी उहे ई वॾा माण्हू जॾहिं ईदनि ते ॻोठे अचनि था त ईद जी नमाज़ उन्हनि जे ई कुड़मिन ऐं नौकरनि जा पुट मुसले ते भी पढ़ाइनि था जो वॾे में वॾी इज़त इहा कुरान वारी आहे समूरा चो आहे की न केतिरी बि डिग्री हुजेसि बाबा ये 10 मुआंग में धकु खणंदा खट मिठड़ो ई नथो मिले मुंहिंजा मिठा इन्हनि तोरन ऐं शादियुनि में जे वरी हो चैनल हुजे न इंडिया जा गाना ये दिल आशिकाना त पोइ इहे ई 500 ॾींदा ऐं मुलो आहे मिड़ई 10 को नोट हिते किथे धक खणंदा 10 जा नोट अॻिम त माण्हू चवंदा आहिनि भई गुनाह करे न करे त सवाद वारो या त ॾियो ई न बाक़ी हाणे ॾियण वारनि जो क़ाइदे आज़म त नज़र अचे न अल्लाह समूरनि ते राज़ी पहिरियों दफ़ो मां हिते आयो आहियां त मखण जमाए था अल्लाह सां रब बरकत कंदासीं हाँ तंहिं महिल मथां ॾाढी कारी हुजे तबियत सही न हाँ कुरान जो फरमाए व इन तउद्दू निअमतल्लाह ला तुसूहा एतरी नेमतूं अल्लाह पाक जो लाहे त न सघबियूं पर समूरा चो गणे भी कंहिंखे ताक़त ई न आहे छड़ो हिकिड़े चाड़े खे चओ त 20 खजनि जे चपड़िन जूं तारा गणे आ छड़ो गणे त न सघंदो पर चमन हणंदुसि मथे में हाँ न गणे सघंदो इहा हिक हिक तार इहा जुदा रब जी नेमत आहे जेका अल्लाह हिक बुंड सुके मां पैदा पियो करे पर असांखे अल्लाह जे नेमतुनि जो क़दुरु न आहे ॾींदो रब आहे वरी कम वांगार शैतान जी माण्हू वहंदा आहिनि राग कराइण साज़ खदड़ा घुराइण झुमरियूं हणाइण इहो सामान शैतान जो आहे कुरान पढ़ाइण इहा अल्लाह जे रहमत जी निशानी आहे पर काथे काथे ईअं थींदो आहे सॼी राति मथो हणंदा आहियूं शादियुनि में 1-1.5 बजे सुम्हंदा आहियूं त पोइ अची कुराड़ियूं उथंदियूं आहिनि जीअं फौज उथी
हुअसि हिते अलाह कंदो ख़ैर आहे, रब कंदो बरकत थींदी, पर आहे चङनि भलनि वटि खातो बिगड़ियल। इहे शुक्र कयो अलाह जा, सुमरा साहब और रब जी कुर्ब अथव। असां बि ईअं कयूं वेठा आहियूं न शादियूं पुटनि जूं, अल्हम्दुलिल्लाह को बि न, मायूं वीचारियूं भलियूं आहिनि, नेक आहिनि औरतूं, जाते नेकनि जो असरु आहे। निमाज़ में, रोज़े में, रोअण में, चंदे ॼण में, सभु शइ में पहिरियों नंबर आहिनि। थोरो छड़ो इहो भंडणो न हुजे न नी, हा त जंग भॼंदई, रेल में वेंदे लुंडी खाईंदई। हिन भंडण जे करे कई कमाई वीचारनि जी वेंदी आहे। सभु चओ बच्चा ॾियण वारो केरु? लिल्लाहि मुल्कु समावाति वल अर्ज़ यख़्लुक़ु मा यशा यहबु लिमन यशाउ इनासा व यहबु लिमन यशाउ ज़ुकूर। इते अल्लाह पहिरियों न्याणियुनि जी ॻाल्हि कई, जेका शइ वणेसि पैदा करे, पर अल्लाह ज़िक्र जॾहिं शुरू कयो त चए वणेसि त न्याणियूं ॾे, पोइ थो अल्लाह चए वणेसि त पुट ॾे। हा, न्याणी एॾी भली औलाद आहे। ज़ालिम वरी ॼायल न्याणियुनि खे मारनि पिया त तव्हीं ॼायूं छो हो? अवा जेको रब पैदा करण वारो आहे उनजी मर्ज़ी आहे, न्याणियूं ॾे या पुट ॾे, ॿई औलाद भली आहे। पुट बि भला आहिनि, न्याणियूं बि भलियूं आहिनि। पुट सुधरी पवनि पोइ त खीर में खंडु आहे, पर जे खॿा सॼा थी पवनि न पोइ खाधल मानी बि ॿार। बाक़ी न्याणियुनि में अल्लाह साईं घणे भाङे माट रखी आहे। क़ुरान जो फरमाए यख़्लुक़ु मा यशा यहबु लिमन यशाउ इनासा। मुंहिंजे पैगंबर पाक सुहिणे न्याणियुनि वारनि खे 1400 साल अॻु में मुबारक ॾिनी आहे त क़यामत ते। अॼु बि ॾिसो न तव्हां, पुटड़ो ॼमंदो त जंहिंखे ॼमंदो उहो बि माण्हुनि खे फोन कंदो, मूंखे पुटु ॼायो अथव। हा, वरी माण्हू बि चवंदसि अरे लख मुबारक थी, मिठाई खाराइजाए। न्याणीअ जी ॻाल्हि घणो करे माण्हू ॿुधाईंदा बि न आहिनि त का ॼाई आहे, वरी जो ॿुधायई नी कोई न चवंदुसि त लख मुबारक थी। हितमत आई हुजे, बाक़ी माण्हू न्याणियुनि ते मुबारक न ॾींदा आहिनि। पर हिकिड़े माण्हू न्याणीअ जे ॼमण ते एॾो वॾो क़ुरान जो जलसो करायो जो मां त हैरान थी। अञा दुनिया हले थी, के माण्हू आहिनि साईं, अल्लाह जे रज़ा ते पाण समूरा राज़ी आहे। पर हीअ दुआ बि घुरंदा कयो जेका दुआ हज़रत इब्राहिम नबीअ घुरी, रब हबली मिन सालिहीन। अल्लाह औलाद ॾे पुटड़े जी, पर सालियो हुजे, नेक हुजे, चङो हुजे। क़ुरान बि दुआ सेखारी आहे, क़ुरान बि दुआ सेखारी आहे। रब्बना हब लना, हाफ़िज़ वेठा न गणिया, रब्बना हब लना मिन अज़वाजना व ज़ुर्रियातिना क़ुर्रत आयुन। दुआ घुरंदा कयो रब असांखे ज़ाला ॾे, तोड़े पुट अहिड़ियूं ॾे जो अखियूं ठरी पवनि, अहिड़ी न हुजे चंडी जो अचण सां दिलनि में हथ। अल्लाह क़ुरान जो चए दुआ इहा घुरो त अख ज़ाल उहा मिले जे अचण सां अखियूं ठरी पवनि। ईअं न त 15 ॾींहं चए त पिणे खे मेहन ॾे ॿधु ऐं माणे खे ॿकिरियुनि सां वाड़। के कहिड़ियूं निभागियूं चङनि भलनि मुलनि मौलवियुनि खे बि 43 ते वुज़ू भंजराए थियूं विझनि। हा सही, मर्ज़ीअ वारियूं आहिनि न। क़ुरान इन जे करे सेखारियो आहे त दुआ हीअ घुरो त असांखे रब औलाद बि घर वारियूं बि नेक हुजनि। इहे दुआऊं शामिल लिखियल आहिनि, दुआऊं बि रब ॾसियूं आहिनि। ऐं दुआ घणी घुरंदा कयो अल्लाह खां, रिज़्क़ जी, रोज़ीअ जी, ईमान जी, अमल जी, हलाल जी। अल्लाह से गिरह ॾे, उन में वॾी बरकत आहे। हराम जे लखनि में बरकत न आहे। ग़रीब ॾिसो था हाणे इहा नर जी मुंद हले पई, 100 खजनि ते चमंद बजियूं चढ़िया पिया वञनि, वरी लहनि पिया। कमाल आहे साईं इन 8-7 सै जो। पर इहे छड़ो रखी ऐं रधे खाइनि न त इन्हनि जहिड़ो केरु नेक थींदो। पर इहे बि चंडरा आहिनि, वरी शाम जो सिधो होटल ते।
नूरजान हलाए जाए सजो ॾींहुं क़ुरान रहमत जो वसियो खजिन ते चढ़ियो लथो 800,000 ते आयो सिधो 250 जो पैकेज कराए वञी होटल ते वेहंदा अल्लाह मुड़े ते जंग ते रखी दूध पती ॾिजाए धूड़ पती पी ॿिया पैसे वारनि खे त चंडाई पर ग़रीबनि खे हाँ सही अल्लाह हिदायत ॾे ना बि डोज़ हल्को सही प्यार मोहब्बत वारो कुरान दे फरमाए नबियन जो दुआऊं लिखियूं पयूं ये दुआऊं असां जे लाइ ने त तव्हां भी एड़ियूं दुआऊं घुरंदा कयो अल्लाह पाक को छो त कबूल करण वारो केर आहे हजरत शोएब के त न्याणियूं पुट कोन हो जॾहिं हजरत मूसा आयो न और ॾिठई त बकरा बकरियूं था पियारनि न्याणियूं परते बीठियूं वीचारियूं बकरियूं झलियूं सुरी आयो अमड़ तव्हां हेॾे बीठियूं आयो हे सभु पाणी पिया पियारनि न्याणियुनि चयो त असांजो अबो आहे पोड़ो असां हया खां परे बीठियूं जेसि ताईं इहे पंहिंजो हज़रत मूसा रोब ताब वारो माण्हू हो होॾे ॾिसी त मुक हयईं त हमरा हो पियो थी हा तो हेॾे जो आयो त हिननि खे बि अकल ॾिनई परे थियो अहिड़ा माण्हू बि कॾहिं कॾहिं हा हल्का फुल्का ईअं न त कंहिंखे ठुश करे विझो हा हा कजे हुअड़ कजे असांजो उस्ताद चवंदो अॻिलो न भॼे त ठका ॾेई ज़ाल हुजे तोड़े पुट हुजे तोड़े बच्चा हुजनि हल्को हथु हा न साईं मोहब्बत प्यार वारो हाणे हर को ज़हर पीतू बीठो आहे जहिड़ो लफ़्ज़ कढ अहिड़ा माण्हू लफ़्ज़ कढनि था के आहिनि जंहिंजा बच्चा औलाद या नंढा अल्हम्दुलिल्लाह नेक आहिनि साले आहिनि जी बाबा जी अम्मा इहे लफ़्ज़ इहा ॿोली थोरी थी वई आहे पोइ जॾहिं न्याणियूं मोटी वियूं खीर पंहिंजो पाणी पीआरे त पंहिंजे अबे खे चयूं त हिकिड़ो अहिड़ो शख़्स उते वेठो आहे जंहिं सभिनी खे बकरारनि खे एॾे ओॾे करे असांखे पाणी पीआरियो इहो हज़रत शुएब अलैहिस्सलाम हो जंहिंखे पुट जी औलाद न हुई बकरियूं न्याणियूं वठी ईंदियूं काहे करे पीआरींदियूं झंग चारींदियूं चओ पुट ॼण वारो केरु आहे असां वटि माण्हू सुखा खणंदा आहिनि देगियूं खणंदा आहिनि बकरा जी हाणे तव्हां ॾिठो सेवण साईं जा मुरीद हलनि पिया ईअं रोडनि में जॻह न हुई हर जॻह ते वञो त देगियूं चढ़ियूं पयूं आहिनि माल बि को वॾो खणी आया हिक ॿिनि जो त कलर बि मटियल हो मुंहं ते मलियो ऐं त असां बास बासी आहे त थोरो हीअं थी वेंदासीं दुआ कयो रब हिदायत ॾे आमीन चङो थियो जो कुझु मटियोसीं मुंहिंजा त तारा पई कढे हा इहो फ्लैश केरु आहे मूंखे हिकिड़े चयो कार जे लाइ मां अकेलो चयसि वैकेंसी अथव मां चयो वैकेंसी कान्हे चई आयो त अकेला मां अकेलो त आहियां चई मूंखे खयूं हलो मां चयो भली चढ़ वैकेंसीअ जी मूंखे कहिड़ी ख़बर असां वॾा ई अंग्रेजी न पढ़िया जेका ॻाल्हि आहे उहा कजे न हाणे इहे ॼट जुट बि चवनि था अंग्रेजी ॻाल्हायूं चाहे VIP ॾिजाए VVIP पिणसि लंडन में पढ़ियो कलमूं पुछे त हेॾा तारा थो करे जनाज़े में बीठो आहे त बुंड बीठो आहे अल्लाह भला गर्दन मुला जनाज़ो यादि कर शकलमा यादि कर दुआ कुनूत यादि कर अतहियात यादि कर जेको दीन तोखे रब ॾिनो आहे उहो सिख पर मोहब्बत न आहे न माल सां मोहब्बत आहे त उते जवान थो नज़र अचे ज़मीन सां मोहब्बत आहे त तोखे कणकनि में पोड़ा बि घुमंदे नज़र ईंदा जॾहिं खजूं लहंदियूं त हिन ट्रुनि में पिड़नि में शुआरनि जे तइनि में 70 साल जा कुराड़ा बि ॾिसंदे तोड़े इज़राइल पोयों गॾु थनि त काथे किरनि त जल्दी साह कढानि जे मोहब्बत आहे त माल खे पुराड़ो ऐं बीमार बि चुंबड़ियो पियो आहे मोहब्बत न आहे त क़ुरान सां न आहे निमाज़ सां न आहे वेठो उज़र कंदो इहो आहे छा अल्लाह नालो छा अथसि मोहम्मद तकी 1 नंबर नालो रखियो थी ऐं इहे नाला रखो हा इहे नाला असांजा आहिनि
अल्लाह तोखे बरकत करे नोट भी के अॼु कंहिंजा कढी आयो आहे अलाए वठी आयो आहे अल्लाह तोखे सलामत रखे कुरान तो फरमाया अय्युहल्लज़ीना आमनू कू अनफुसकुम पंहिंजी पाण भी बचायो पंहिंजे आलायाल खे भी बचायो जहन्नम जे बाहि खां तरबियत कयो औलाद जी ऐं तरबियत तॾहिं थींदी जॾहिं वॾनि जी पंहिंजी तरबियत हूंदी हाणे असांखे हिकिड़ो वठी हलियो त मुंहिंजे पुट खे सम्झायो ना फरमाना मूंखे वठी हलियो ॿ टे ॿिया वञी वेठासीं पुटनि खे घुरायोसीं चयोसीं हवाल वठी चई जीअं मां तो बाबा ही वठी आयो आहे तुंहिंजे लाइ तो थोरो मामिलनि खे सिधो कयूं बसि अञा देरी न थी हम न तम अची अपा वॾो हरामी आहे मां सगत खे चयो उथो जेको पिड़स खे चए थो वॾो हरामी आहे पाण खे बोसकीअ जो पटको बदिराए झट को पहुचो था मुला बि हरामी तरबियत न आहे न पाण बि हथ हणे पियो चए पियो ग़लतियूं मुंहिंजूं आहिनि कोशिश माण्हू करे वधीक हिदायत ॾियण वारो उस्ताद महिनत कंदा आहिनि तालिब अगरि हिकिड़ी न्याणीअ खां उस्ताद पुछा कई इम्तिहान बि हुयो जलसो बि हुयो दिस्तार बि हुई त शकल मां ॿुधाए तर्जुमे समेत खणी माइक ते शाही कलमा याद तर्जुमे सां ॿुधाई नंढड़ी न्याणी मां कुर्सीअ ते वेठो हुउसि माइक्रोफोन अॻियो कारी साहब खे चयुमि मां जो अलाह जो नालो थी मूंखां न पुछजाए हा इहा तरबियत आहे न जॾहिं उस्ताद महिनत थो करे तॾहिं नंढड़े बचे खे न त इहो कमु नंढनि ॿारनि जो न आहे इहो वॾनि जो कमु हा निमाज़ रोज़ो कुरान पढ़णु इहो वॾनि जो कमु आहे नंढड़ा त कलम ई न आहे पर हे ख़ुदा ताला जी कुदरत आहे वॾा था चवनि त असांजो दिमाग़ कोन्हे असां हाणे न पढ़ी सघंदासीं असांखां हाणे नथो मामिलो थिए नंढड़ा त हिन खां शइ खां परे आहिनि हुज़ूर साईं ते क़ुरान नाज़िल थियो 40 सालनि जी उमिरि में नुबुवत जो ऐलान 40 सालनि खां पोइ थियो असां वटि वरी 35 सालनि खां पोइ कुराड़ा उबासी अहिड़ी था ॼण ॼणो मट तो ढकणी लथी आहे अवा दुआ कर मां त मसीत जहिड़ो कोन्या खजन में मारो खजन में मसीत जहिड़ो न आहे कलमे यादि करण जहिड़ो न आहे मोहब्बत हुजे त सभु कुझु थी वियो उस्ताद मोहम्मद परेल मंगिरो हुयो संगरार जो 60 साल में रिटायर थियो मास्तरीअ तो पोइ कंडियारे जे मदरसे में पढ़ियो मुफ्ती थी वियो हाणे फौत थियो आहे वॾी उमिरि हुअसि एॾा मसइला ॿुधाईंदो जो छा ॻाल्हि कजे दिलचस्पी ऐं मोहब्बत हूंदी त भली 50-60 जो हुजे त बि अल्हम्दुलिल्लाह क़ुरान पढ़ी वेंदो माण्हू ॾे कर्ज़ आहे त उहो यादि आहे पंहिंजे ज़मीन जा नंबर तपेदार ईंदा आहिनि न ऐं कोटवार त असांजा कुराड़ा तपेदारनि खे भुलाए विझंदा आहिनि अबा मुंहिंजे 120 में इकड़ा तूं वण लिखिया आहिनि 205 में मुंहिंजी फलाणी पोखा एॾा नंबर यादि जो क़ुरान जो हाफ़िज़ भुलिजी पए तरावीहनि में कुराड़ो ज़मीन जे मामले में न भुलंदो थोरे न पढ़ियल हुजे अञा इन कुराड़े के 70 साल जी उमिरि में ज़ाल मरी वञे नी ऐं चवेसि ॾाढा ॿी शादी कंदे हा नट बुलट बि ख़तम सालन सर बि हेॾे होॾे इंजण वेहिजी वई अथसि त बि चवंदो हा इते हिन जी उमिरि आहे बाक़ी क़ुरान ऐं निमाज़ में उमिरि न आहे ख़ुदा जो कसम आहे साईं मां अॼु अर्ज़ु करण आयो आहियां तव्हांखे वॾी उमिरि वारा क़ुरान पढ़ो 500 रुपया हाफ़िज़नि खे ॾियो महीने में ख़र्ची त असांखे क़ुरान पढ़ायो इहो तव्हांजे लाइ सौदो सस्तो क़ुरान पढ़ंदे हलियो वई न अल्लाह से तोखे क़यामत में हाफ़िज़नि क़ुरान पढ़ियलनि जे कतार में बीहारींदो माल मिल्कियत दौलत दुनिया जेतिरी बि गॾु करे उहा तुंहिंजी न आहे असांजो सामान असांजी दौलत सभु चओ क़ुरान मजीद आहे मुफ्ती ज़रवली खान वॾो आलिम हो फौत थियण खां 8 ॾींहं अॻु में हदीस जो सबक़ पढ़ाईंदे तालिबनि खे चई त मां राति ख्वाब लधो त मां फौत थी वियो आहियां मूंखे खणी क़बर में लाथो अथऊं
पूरे मोटिया 2 मिनटन में एक नूरानी हस्ती मथन न बी पेरन न अची बीठियूं ऐं पाण में चवन पिया त हिन बाने जे लाइ जन्नत जूं दरियूं खोलियो। वॾो इंटरव्यू आयो मौलाना जो बयान हफ़्ते खां पोइ फौत थियो। पुछा कयमि तव्हीं केरु हो? पेरनि वारी बि मथे ॾे अची ॿई गॾु बीठा। हिकिड़े चयो आउं निमाज़ आहियां, ॿिए चयो मां क़ुरान शरीफ़ आं। तूं उमिरि भर पोड़प में बि निमाज़ ऐं क़ुरान न छॾियो। अॼु रब असांखे मोकिलियो आहे त हिन बहाने जे लाइ जन्नत जूं दरियूं खोलियो। यारी रखो त अहिड़ी हस्तीअ सां ताल्लुक़ क़ाइमु कर त क़ुरान मजीद सां, ताल्लुक़ क़ाइमु कर त मस्जिद सां। अॼु मस्जिद सां दिलि लॻाए, निमाज़ सजदे सां दिलि लॻाए, क़यामत में रब अर्श जी शाम में बीहारींदो। कम दुनिया जा अणावा आहिनि, मस्जिद जो कमु सवलो। लबारो करणु, थ्रेशर हलाइणु, इहो सभु कमु अणावा। खजनि ते चढ़णु, वरी कपिणु, वरी गोशा, वरी भर, वरी मंडीअ पुॼाए, वरी उते वाकनि जे लाइ वेठो हुज। खोड़ माण्हू बोरिन तो हेठि किरी पवंदा आहिनि, वेही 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 निंड वाणिया चंडा ॻाल्हाए। अला अॻे असांजे पाड़े जो हिकिड़ो किरियो, 2 जॻह भॼी पियो। मथां जो आयो न बोरिन तो हेठि, त अची हेठि वीचारे दधको कयो। इहे सभु कम अणावा आहिनि। सभु चो निमाज़ सवली आहे। वज़ू खाना, वाशरूम, वरी मस्जिद में अचो त पिनी सिनी असां मुलनि अहिड़ियूं ठाहियूं आहिनि, अंदरि बैटरियूं यूपीएस कालीन बालीन जो बसि फर्ज़ खां पोइ सुन्नत खां अॻु में निंड। ये सभु कंहिंजा थोरा। हिकिड़ा वरी मस्जिद में सुम्हण ईंदई, वरी बांग ईंदी त ईअं भॼंदा ॼण खून जे केस मां ज़ामिन थियो अथनि। भैया पखो बि खपाई, बिजली बि खपाई, त फर्ज़ त पढ़ंदा। हाँ, फर्ज़ बि न पढ़ंदाई। अल्लाह से तो असांखे मस्जिद सां, दीन सां मोहब्बत। अॼु वक़्तु आहे नौजवानो पंहिंजी ज़िंदगी सजाई कयो, पंहिंजी हयातीअ खे कीमती बणायो। ख़बर ई न पवंदी त मौत ईंदो। कई अमीर दौलतमंद मरी विया, दुनिया कमाए कमाए गॾु करे करे या हलिया छा खणी आहे। पुछेनि त छो थो गॾु करे, के पुट आहिनि पोयां, उन्हनि जे लाइ कुझु करणो आहे। पोयों औलाद तुंहिंजो छड़ो ठरी खाइनि ऐं फूक ॾेई विराए खाइनि, त बि तूं क़बर में को नफ़िल पढ़जाए। पोयों मिल्कियत ते रिश कुते जी वेड़िया। चओ जे 2 घर वारियूं आहिनि त ॿिन्ही जी औलाद कोर्टुनि में बीठी आहे, वकील होॾों बि गेल गेल आहे। ईअं जीअं हे ढूंढ खे कुता बिला केलींदा आहिनि, ईअं दुनिया ते लड़ायूं आहिनि मुल्क में। ॾाॾक नानक सहुरा मासात भेणविया साला वठ ऐं दस हण ऐं हण वठ थाणे में ईअं लॻी पई आहे कोन्हे। हाँ, माण्हू ज़ोर ॾिनो आहे, वारो कर सॼो रोड जा ज़मीन तूं वटि, प्लाट तूं वटि, ख़ैरपुर जा सभु दुकान वटि, जाते प्लाट ते हण 10 वेसा। बाबा कुझु अलाह जे नाले ते ॾेयूं वञ पंहिंजे हथनि सां। ॻोठनि में हाफ़िज़ पढ़ाइनि था, मथो रमज़ान तो अचे, ग़रीब आहिनि, के अटा वठी आहे, के चांवर वठी आहे, के सामान वठी आहे, ग़रीबनि खे ॾे, रननि ज़ालनि खे ॾे, बीमारनि खे बुक भरे ॾे। अलाह तोखे वधाईंदो, हथ सां कर। हे वरी चवंदो छोरनि खे जॾहिं मरी वञा 2 पाॾा कोहिजो, तोखे कंहिं झलियो आहे। हिकिड़ो ई कुह पोयां चंडराइनि जो पाॾा कोहंदा। अलाह करे 3 कुल बि पढ़नि। माण्हू ईंदा आहिनि, असां वटि बि आयो हिकिड़ो, चए अब्बा मरी वियो आहे, हुनजे लाइ 25 ख़तम पढ़ीजो। मां जो 26 25 पूरा। मां जो नंढा तालिब चिचूं इहे 25 पढ़ंदा। इन से महिरबानी कर। मां चयो भला एतिरो वॾो ज़ोर थो ॾे 25 ख़तमनि ते, पिणे खे दोज़ख में ॾिठो थी जा। 3 दफ़ा कुल अलाह पढ़, ख़तम जो सवाब। वरी तालिबनि खे ॾींदई चांवर सुका पुका, मुर्गियुनि जूं मुंडियूं। हे पिडाल कंहिंजो आहे, इन में साईं ईंदो, इन में अधी ईंदी, इन में साहब ईंदो, इन में सरदार ईंदो। उहे सभु खाइनि बकरा पाॾा मशिंजा ऐं वॾा वॾा ज़रदा। तालिब खाइनि बाकुड़ चांवर, ख़तम पढ़नि 5, पिणे जन्नत में वेंदो। जो जन्नत बाईपास जो प्लाट आहे। या मुला जे ॾटे ते मुला तोखे चवंदो छा क़बर कोठे ॾिसे।
अमल उहो कर जंहिं अमल खां अल्लाह राज़ी थे। मस्जिद ठाराए, रोट ते मुसाफ़िर खानू ठाराए, ग़रीब खे 5 बोरियूं अटे जूं चांवरनि जूं वठी ॾे, पर सबब इहो आहे नथा कयूं छो त हुन ख़ैरात में माण्हू चवंदा त गोश्त अधो अधो, बूटियूं अधो अधियूं, 3 बोतल ई नेस्ले जो पाणो मस्जिद में ॾींदो त इहा ख़बर त अलाह खे पवंदी न, माण्हुनि खे त न पवंदी न। इन जे करे चए थो मुंहिंजो ख़ैरु थियो ई कोन, माण्हुनि ॾिठो ई कोन। पोइ जेको अमल माण्हुनि जे लाइ आहे, रब क़यामत में मुंहं में हणंदुसि। तोखे माण्हुनि मौलवी चयो, तोखे माण्हुनि वाइज़ी चयो, तोखे माण्हुनि सखी चयो, हल हाणे माण्हुनि खां अजुर वठि, मां रब वटि कुझु कोन्हे। चुपचाप में अमल कयो, चुपचाप में नेकियूं कयो, सखा कयो, पंहिंजे रब खे राज़ी कयो। अॼु असांखे वक़्तु मिलियो आहे, मता सुभाणे इहो ॾींहुं न मिली सघे। क़ुरान थो फरमाए कुल मता दुनिया कलील। सोना नबी चओ त ही दुनिया ही मालो मता सब आरज़ी आहे, झट देर जे लाइ आहे। वल आख़िरत ख़ैर, आख़िरत हमेशा वारो जान। हाजी इमदादुल्लाह उमिरि ते विया आहिनि, अल्लाह उन सफ़र ॾे ख़ैर बरकत करे। आमीन चओ समूरा। मां बि ईअं सम्झो त सफ़र जो हाजी साहब जो साथी आहे। हिन दफ़े बि चई मुंहिंजो बि हाँ फाटे पियो, पर पोइ मजबूरी का नाम। वरी ॿियो बि चवंदा आहिनि न, हर कम कार में 2 4 अहिड़ो मुफ़्त वारो बि को फाथो कोन, पंहिंजा कढण बि दिलि न पई चए। जेसिताईं वरी हली पवे ऐं माण्हुनि खे वरी कुराड़ा ख़्वाब में अचनि त हिन मौलवीअ खे मोकिलियो, पोइ त इनशाला असांजे लाइ ॾोही ढकण गया। पाण कुराड़ा न बि आया न त असां चवंदासीं न बाबा पिणे राति आयो 12 बजे। उहो हिकिड़ो अमरा हो, उहो वाह जो ॿुधी वाह बिन जा थी वियो देवबंद। पीउ जो मरी वियुसि, रुॻो पाड़े में मुला हो, उन चयो हाणे ठठ थी आहे, 3 महीना 4 त बसि बुंग आहे माने जी। पर हुननि हिक जुमे ते न, 2 जुमे ते न, 3 जुमे ते सफ़ा कुझु कोन। हिन चयो त कम लही आहे। राति जो 1-2 बजे हुजरे मां थी वञी दर खड़काई। उन महिल वीचारो शिरक भरींदो आहे, ख़ैर त आहे मौली साहब? चए ख़ैर कोन्हे साईं। छा आहे? चए हाणे मां सुम्हियो पियो हुजरे में, ख्वाब में ॾिठुमि त पिणे ते मलाइक 2 चढ़िया बीठा, मुक जो सीपक होसि, टोपी होॾे पई हुअसि, गेलन्स पिया। मूंखे जो ॾिठई सोचे वारो कर, मुंहिंजे पुट खे सम्झाए त कुझु कमु करे, ख़तमे बतमे जो त हेॾो कमु। हा त हो पुटांस को शाणू हो, चए मौल साहब सच ॿुधाए इहो मलाइक कुटन्स पिया? चए हा। टोपी लही वई हुअसि? हा। चए मौल साहब ख़र्चु कबो आहे टोपी पटके बचाइण लाइ, जॾहिं अबे जो पटको लही वियो त हाणे तूं सुम्ह वञ, कमु पूरो थी वियो न। हा, मार बि मिली वई, पटको बि लही। हे त शुक्र कयो जो तव्हांखे मुवैद आलिम मिलिया आहिनि। चओ अल्हम्दुलिल्लाह। हे बि तोरनि ते न करणु खपे जेको थियो आहे, पर हीअ जो हले थी न त असां मुला बि कुंड कढूं था। पर अॼु सभु इरादो कयो, शादियूं गमियूं हर तरीक़ो सुन्नत मुताबिक़। कुरान में फरमाए लक़द कान लकुम फी रसूलिल्लाह। ठही वियो जेके उबता सुबता वेठा हो, जंग बंग हेठि कयो, इंसान आहे न। हा लक़द कान लकुम फी रसूलिल्लाह उसवतुन हसना। कामयाबी नबी साईं जे तरीक़े में आहे। चओ समूरा। हुजूर 11 शादियूं कयूं, नबी 4 न्याणियूं परणायूं। काई रस्म रीत रवाज कोन हो जेको हाणे असां वटि आहे। असां वटि त मौती बि शादीअ खे मारे वई आहे। हा मौतीअ ते जेके असां वटि मानियूं थियूं थियनि, इहे शादीअ में किथे आहिनि? पाॾा था कुसनि, मुर्गियूं थियूं अचनि, 3 बोतलां नेस्ले पाणी, दूध पती, बिस्कुट 5 क़िस्म, हेॾी वॾी मानी थी लॻे। मरऊं मरी वियो आहे या शादी करण वियो आहे? अगरि हिकिड़नि जो बिल पिया पाण में ठाहिनि 4.5 लख 3 ॾींहंनि जो। मां खिलियुमि, चीज़ खिलियो छो? मां जो 3.5 लखनि जो 4थों हिसो मरऊं खे ॾियो आहे त 6 महीना पोइ मरे हा।
घणो करे त माण्हू गुरबत जे करे चवंदा अला माल सां घुराए जॾहिं मरे पियो अस्पताल में रत पई खपे त माण्हू भॻा पिया वञनि खजनि में अलाह जो कसम आहे मूंखे कारो कामिड़ा शुगर बि आहे ब्लड प्रेशर बि आहे हाणे मरी वियो आहे त मानीअ जे लाइ मुंहिंजो सालो भाकुर पाईंदा हो हिक ॿिए खे सफ़ा हिक ॿिए सां खुदा जी कुदरत आहे खुदा जो कसम आहे हेॾो फर्ज़ पढ़ण लाइ तयारु न आहे होॾो हैदराबाद में फोन कंदो न जनाज़ो पढ़जो मां पुॼण वारो आहियां अड़े धप करे वेंदो जनाज़ो पढ़ूं माल सां पूरियूं न न न न त मां बिरादर छॾींदोमांव मां पुॼण वारो आहियां हफ़्तो अॻु में ॾसियो साईं त बीमार आहे साहु हिते बीठो त छो न पियायो फर्ज़ खुदा जो सॾिजो ते बेपारीअ जो उन जे लाइ अचण लाइ तयारु कोन्हे अॼु सभु इरादो कयो त निमाज़ पढ़ंदासीं ईद जी हा हींअर तव्हां सभु जागो था न मां ईअं थोरो इम्तिहान वरितो मां चयो मथां निंड हुजे न निमाज़ भी पढ़ो कुरान भी पढ़ो जो काॾे था हिकु हिकु थी उथारियो अल्लाह से फरमायो उतल मां कारी साहब काॾे मिठा तुंहिंजे मोहबत हां ॾिसण खां पोइ ॾिठुमि त हिते सफ़ा मुंहिंजो घाटो यार आहे पर मुंहिंजे अचण में हिते हाजी इमदादुल्लाह जे पुटनि जो वॾो हथु थी हा हे वरी वॾी गौरी पार्टी आहे न हिननि सां न चङा भला न कंदा आहिनि अल्लाह से बरकत करे इहो नारो बि अधु कलाक खां पोइ था उथो इहो मुसलसल हुजे न हयातीअ ते भरवसो न आहे अल्लाह ईअं हिकु हिकु अधु घंटो त पोइ जॾहिं मां 4 कलाक वाइदो कया तॾहिं सभु ईंदव अल्लाह से तोखे ख़ुशि रखे मुंहिंजा मखण मां बि वणाईंदो तुंहिंजो खिलण बि हिकु नंबर आहे हा सही मुरकंदा रहो खिलणा चेहरा के जन्नती निशान सदाई वांगण जहिड़ो इहो बि लफ़्ज़ निकिरी वियो वांगण मुंहिंजा रब तूं रहम कर अल्लाह इंसान अल्लाह अल्लाह से सभिनी ते राज़ी थे आमीन त चओ न कुरान दो फरमाए व इन तउदू निमतल्लाह ला तुसुहा इन्नल्लाह लगफूरुर रहीम लाहे त न सघिबियो अल्लाह जो नेमतूं पर चओ गणे बि अखियूं घणा दफ़ा था शिंबियूं ॾींहं राति न कोई गणी सघंदो कोन दिल जेका असांजी हले थी केतिरा दफ़ा थी ॾींहं में हले इहा बि ख़बर न आहे साहु खणूं पिया घणा दफ़ा खणूं पिया इहो बि असांखे पतो न आहे इहे सभु नेमतूं कंहिंजूं आहिनि पानी पियो पीआरे रिज़्क़ पियो खाराए मेवा पियो खाराए अचे तो 10 ॾींहंनि 9 खां पोइ रमज़ान शरीफ़ अल्लाह से विच में 2-3 ॾींहं गर्मी ॾिनी वरी हवा मोकिली वरी मौसम दरमियानी थी वई आहे इरादो कयो त रोज़ा रखंदासीं 27 जो हा साईं अब्दुल्ला बि अची वियो रोज़नि जी तयारी बि कयो नमाज़ जी बि तरावीहनि जी बि असांजो हाफ़िज़ साहब पाड़े में नाबीन 27 जी राति जे ख़त्म हो 27 ताईं एॾे वॾे ॻोठ मां 2 पाड़नि मां 10 माण्हुनि खां 11 न थिया तरावीह न ख़त्म जे राति हिकिड़े पाड़े वारे बिरयानी जूं देगियूं लाथियूं अधु मण नुक़्ती वठी आयो जमायत जो आई त मस्जिद टांकियुनि ताईं भरिजी वई नाबीन माण्हू कननि ॾों सरलो हूंदो आहे पुछे पियो हिकिड़े आवाज़ वॾो आहे चई वॾी हल्काई आहे चलो माण्हू खे पक ई त एमी पढ़ंदो हा बसि लम यकुन लज़ीन खां हीअं ठकाव करे नमाज़ पूरी हिन छा कयो एमी पूरी करे वित्र जो पढ़ियईं त पहिरीं रकात में सूरत यासीन हिक रकात में 2 में अर्रहमान 3 में मुल्क सूरत सलाम वराई उन जेको ख़ासि हुउसि उन चयो त ॿिया त विया पर मूर मां बि 2 विया हलिया चई हाणे दर्जो त खाऊं
हाँ बाबा साईं इरादो कयो त तरावियां पढ़ंदासीं खजन ते चढ़ण केॾो ॾुखियो आहे निमाज़ त सवली आहे पोइ असांजे इलाइक़े में अॻे ट्रैक्टर ईंदा जेकम बाज़ ॾऊं हर भर ते हाणे बि ईंदा आहिनि पोइ जंहिं ओताक में रहिया उहा ओताक कई पेशमाम जी उन चयो न मानी तव्हांजी मुते आहे पर निमाज़ पढ़ंदव चई इहो त सौदो सस्तो आहे ख़र्च त मानीअ जो वॾो आहे उन ई राति रमज़ान जो चंड नज़र आयो विया अंदर मस्जिद में त फर्ज़ उन ई पेशमाम पढ़ायो वरी तरावीह हाफ़िज़ साहब पढ़ायूं वरी वितर जे लाइ साॻो पेशमाम त हो अजरक विझी सुम्ही पिया नमाज़ पूरी करे पेशमाम लोॾो ॾिनो वा ख़ैर त आहे चए ख़ैर कोन्हे हीअ ख़बर हुजे हा न त हिकिड़ो मुलो लहंदो ॿियो चढ़ंदो त असां तुंहिंजे मानीअ खे बाहि ॾियूं सुबुह थिए त वञूं अल्लाह हासे हिकिड़ो लथो त ॿियो आयो न हुननि चयो त असां त वॾनि बि इहा निमाज़ न ॾिठी आहे हेॾी निमाज़ तव्हां सभु इरादो कयो त तरावियूं पढ़ंदासीं पर ॾुख थींदो आहे उन माण्हुनि जो जेके चवनि त असां मुवहिद बि आहियूं नेक बि आहियूं आलमनि सां बि मोहबत आहे पर उहे जॾहिं निमाज़ न पढ़ंदा आहिनि त ॾुख थींदो सखणी मोहबत कम जी न आहे अमली मोहब्बत कर सॾु थी वञे रब जो त कम धंधा कारोबार मामला सभु छॾे करे अॻ में रब जे दर ते अचो त जीअं रब तोखे ॾिसी करे रब जी रहमत जा दर जन्नत जा खुली वञनि त बाने खे केतिरा कम हा पर मुंहिंजे सॾ ते हलियो आयो नमाज़ पढ़ो निमाज़ सां नूर आहे निमाज़ सां रिज़्क में बरकत थींदी आहे ऐं निमाज़ सां मिठो मुहम्मद रोज़े में राज़ी थींदो आहे रब अर्श ते राज़ी थींदो आहे कारी साहब अल्लाह तोखे बरकत करे हा घणा पुटड़ा आहिनि हिकिड़ो ई आहे अल्लाह कंदो रब गंज ॾींदो आमीन जन के ना आहिनि उन्हनि खे बि अल्लाह गंज ॾींदो जेके वरी सफ़ा छड़ा आहिनि अल्लाह बरकत करे लोड़े जा महिमान अल्लाह उन्हनि खे बि हाँ साईं अल्लाह बरकत कंदो न ये मां राति जो मोटंदा आहियूं न के बुंडनि में के खजनि में के काथे मोबाइलूं खोलियूं अल्लाह ॾिसे थो ईअं वेठा आहिनि जो ट्रक थो किरिया आहिनि हा अल्लाह कंदो उन्हनि जो बि रब लायो सजायो कंदो इरादो हाँ सही ॾिण वारो रब आहे न साईं कंहिंजी दिलि खे नरम करे अल्लाह जे अॻियां देरी कान्हे पर इरादो इहो कयो त शादियूं निकाह सुन्नत मुताबिक़ कंदासीं मेहंदी वेंदी न गाना मोड़ इहा बि का बि शइ न हुजे इहा आहे शादी पर जे रस्म ऐं रवाज आहिनि जीअं अॼुकल्ह असांजे माहौल में तमामु माहौल में असां वटि रस्म हाणे कुझु आलमनि जे वाइज़नि सां जलसनि सां अलाह कयो असरु थियो आहे पर हेॾो वरी पैसे कमु बिगाड़ियो आहे माल घणो आहे न दुनिया घणी आहे न पोइ घोट परणाए ईंदा हिकु ॻोठ खां ॿिए ॻोठ ॾे अञा ॼञ दाख़िल थींदी अड़े छो बैतुल मुक़द्दस फतह करे आयो आहे छा फायरिंग हा फायरिंग थींदी आहे एॾी वॾी चवंदो त का हिंदुस्तान ऐं पाकिस्तान जी जंग आहे 15 ॾींहं गुज़रनि पोइ फायरिंग कजाए हा जॾहिं अधी तस्बीह पढ़े न हाली त काल छपे थो मुंहिंजे नूर जिस्म जी शादी खाना आबादी जॾहिं अधीअ मुरलियूं पढ़ियसि नी ऐं तोखे तारा ॾेखारी पोइ ख़बर पवंदी त नूर जिस्म आहे महीने में शोरनि जो बुल्ट फिरी थो वञे कुराड़ो बि साईं चरियो आहे अम्मा बि सभु हाउस में न आहे ज़ाल त तुम्हारी जज आहे हे चरिया आहिनि बाक़ी उहो वॾी अकुलमंद आहे सभु चओ जन्नत अबे अमर जे क़दमनि में आहे मोहबत करणी आहे घरवारीअ सां बि सख़्ती न आहे करणी उहा बि तुंहिंजी असां इज़त है पर हेॾो जन्नत है अबे अमर जे क़दमनि में कॾहिं बि अबे अमर खे न नाराज़ कर अगरि हिकिड़ो रोई पियो त मुंहिंजा पुट विया बि चिले में आहिनि पर 7 महीनूं थियो आहे मूंसां न ॻाल्हाईंदा आहिनि अबे अमर जो हया कयो अबे अमर जो अदब कयो अबे अमर जी इज्जत कयो केॾो अबो अमर खफ़ो थो पए हाँ सही
7-8 पुट उनजा ॾाज काज विहांव शादियूं गमियूं बीमारियूं सीमारियूं कपिड़ा लटा चौंपलियूं इहे बिल त ॿध न किथे था पुॼनि हाणे जो वॾा थी करे ऐं अबे अमड़ सां मुक़ाबिलो कनि बेअदबी कनि त पोइ इहो मसइलो ॾुख जहिड़ो आहे न। अबे अमड़ जे क़दमनि में जन्नत आहे। अबे अमड़ जी दीदार करण सां हज जो सवाब आहे। मूंखे हिकिड़े चयो साईं जे ग़रीब हज नथो करे सघे त ग़रीब उमरो कंदा आहिनि। मां चयो हा बिल्कुलु जंहिंजे अबू अमड़ न ॾिसी सघूं त पोइ ज़ाल खे ॾिसूं त उमिरे जो सवाब आहे। हा माण्हू साईं अब्दुल्ला अहिड़ो अलाए किथे पढ़िया आहिनि बाबा असांखे मुंझाए था विझनि काॾो हज जो मिसाल ॾेई उमिरे जो सिधो अची घरवारीअ वटि बीठो। हा माना इहा उमिरो आहे। अल्लाह तू सभिनी ते रहम कर आमीन त चओ। कारी साहब जे बच्चे के जी अॼु हीअ उमेद ॾिठी अथई वरी अल्लाह पाक जवानी इन जी पंहिंजे अबे अमड़ खे ॾेखारे। हाँ सही इहे ईअं ई जाम हले थो कॾहिं नंढपण आहे कॾहिं जवानी आहे कॾहिं पोड़प आहे कॾहिं ॾंद बंद एॾा आहिनि जो गोश्त बूटियूं पाॾे जूं बि हयूं पियो वञे कॾहिं ॾंद न आहिनि त सीरो बि अटके थो। हा हा न सही कॾहिं नज़र एॾी चिटी आहे जो रोड ताईं थी वञे कॾहिं अॻियों बीठल पुटड़ा पोटा बि नथा सुञाणे सघूं कॾहिं कननि सां रोड जा हारू नथो ॿुधे कॾहिं घर में ॿार रोअनि था त बि चए थो इहो आवाज़ किथे आहे। ये उज़वा केर तो हलाए हथन में पेरन में कनन में ज़ुबान में ये कनेक्शन ये ताकत कई रखी आ पर हिय बुधी छजो जे हयाती आ त नंढपण सां जवानी भी आ जवानी जे कड पोड़प भी आ कमजोरी भी आ वरी अञा उन जे कड मौत भी आ। मुझे तकरीर ते पूरी आ साईं भी अची विया आहिनि मौत अल्लाह ईमान सां करे ऐं मोहब्बत कयो आलमन सां तालुक कढियो आलमन सां। अॼु आलमन जे सॾ ते लखे माण्हू निकिरी पिया आहिनि। ओ रोड़ी जेका कई पा न बाईपास ते उते त तव्हां ॾिसो न अल्हम्दुलिल्लाह शहर लॻो पियो आहे ख़ल्क ख़ुदा जी निकिरी आई आहे पंहिंजे बुज़ुर्गनि जे ज़ियारत ते। अगरि राति जो मौलाना हुकुम कयो त पोड़ा मौलवी नौजवान सभु रोडनि ते रिलियूं विझूं सुम्हिया पिया। दुआ कयो त हिन ज़ालिम मां ख़ुदा जिंद छॾाए आमीन जो समूरा। ॾिसो था ग़रीबनि जो जीअण जंजाल आलम तव्हांजे करे थिया आहिनि। असांखे त मानी पाणी हे ॾिसो था नोट कहिड़ो मां खजनि ते चढ़ियो आहे न वेंदो आहे एॾा पैसा ॾिना अथव। हा क़ुर जे करे मां ख़ुशि थियो आहियां छड़ो ॾुख उन्हनि जो आहे जेके न ॾेई सघिया। हा रहिजी विया अहिड़े सवाब खां हे क़ुर जे करे हे निमाज़ आहे हे पंहिंजो कपिड़ा हे लटा हे रुमाल हे पटका हे चौंपलियूं हिकिड़ी चौंपल थी वञे त ॿी थी मिले कंहिंजे करे पोइ आलम जेके उथिया आहिनि इहे सिर्फ़ु अव्हां जे करे त ग़रीबनि जी ज़िंदगी सुहिणी गुज़रे। दवा कोन्हे अस्पतालूं कोन्हनि मुल्क सॼो ख़तमु थी वियो का शइ बाक़ी बची न आहे। अल्लाह से तो असांखे क़ुर सां मुहबत ॾे आमीन चो सुम्हो। कानून क़ुर जो ईंदो दीन जो ईंदो ज़ुल्म मां निजात मिली वञे त बि असां लख कयो खटियोसीं। अल्लाह सही उलमा जी हिफ़ाज़त फरमा ऐं अल्लाह का पाक इन उलमा जे तहरीक के कामयाब फरमा। अञा रोड ते न चढ़नि त ये सुबुह हे बिस्मिल्लाह पढ़ियो निकितो वञे अचेसि त बिस्मिल्लाह कोन थी कलमो भी खुदा जो कसम नथो अचेसि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी नथो चए। वरी वज़ीर बेड़ा अथसि हिकिड़ो अगरि मुतमइन जो लफ़्ज़ न चई सघियो 4 दफ़ा फेरियई। मां वाइज़ में चयो मां चयो टोले खे ई बीमारी आहे। हिकिड़ो जो आयो मस्जिद में त सिफ़ भरी पई चे अकेलो पियो कीअं बि मौलवी झलींदा आहिनि त निमाज़ न थींदी। सो अॻिते सुरी वञी हिकिड़े खे ठूठे अची सुरी पी त हुन चयसि निमाज़ में न ॻाल्हाइबो आहे। वरी टे चयो चङो थियो मां न ॻाल्हायो। हाणे हे शेख रशीद भी भौंकड़ी कुती उहा ई शइ आहे उहो बि का शइ ख़बर कोन अथनि ख़ातम नबी जी ख़बर कोन कलमे जी ख़बर कान पर मथे में लॻणा हा। हा अल्लाह से बरकत करे उलमा के अल्लाह तव्हांखे तव्हां जाते ई आहियो अॻे में त तयारी हुजे नाहे त दुआऊं त घुरंदो न ख़ैर जूं दुआऊं घुरो अल्लाह बरकत कंदो अल्लाह हर
पंहिंजो कोसी गरम हवा खां बचाए रब ईंदे वेंदे सफ़र में उलमा जी जमायत जी कारकुननि जी रब हिफ़ाज़त फरमाए। अल्लाह तव्हांजे हिन शादीअ खे ख़ैर खे क़बूल फरमाए ऐं दुआ जेका आहे साईं मौलाना अब्दुल्ला साहब घुराईंदा ऐं तेसिताईं तव्हां वेठा हुजो। पोइ वरी जेको थियणो हूंदो उहो अलाह कंदो, बरकतूं थींदियूं, ख़ैर थींदा। देगियूं त मां ॿाहिरों ॾिठुमि ॻणे न सघियुमि। इहे हाणे चढ़ंदियूं अलाए सुबुह कुझु सुभाणे बि आहे, माना सुभाणे बि कमु वॾो आहे। पोइ भुल खुल में कंहिं में कमु हुजे त लड़ी चओ। अल्लाहुम्मा सल्ली